प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਨੇ ਅੱਖਾਂ ਤਰਸਦੀਆਂ ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਨੇ ਅੱਖਾਂ ਤਰਸਦੀਆਂ ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਨੇ ਅੱਖਾਂ ਤਰਸਦੀਆਂ ਏ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ ਵੇ, ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ ਹੋ। जय हो, हरि बोल, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो श्री राधे। ਹਰ ਦਮ ਦਿਲ ਮੇਰਾ ਰੋਂਦਾ ਐ ਸੜਦਾ, ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਹਰ ਦਮ ਦਿਲ ਮੇਰਾ ਰੋਂਦਾ ਐ ਸੜਦਾ, ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਰੱਬ ਦੀ ਜੁਦਾਈ ਕੋਲੋਂ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਡਾਢੇ ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਡਾਢੇ ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਓ ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। हर दम देंदी पीर जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के, साडे नाल प्यार पा के, सानू भुल जाण वालेआ वे, असां बैठे आं। सानू भुल जाण वालेआ वे, असां बैठे आं। अखियां च रोना पै गया ओ, जदों याद हरां। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाणा सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाणा सी। असां रुल जाणा सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाणा सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाणा सी। असां रुल जाणा सी। पत्तियां वांगूं दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू डुलदे सी। अस पत्तियां वांगूं दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू डुलदे सी। जे तूं देंदा ना खुशियां, जे तूं देंदा ना खुशियां, असां रुल जाणा सी। सानू हम किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तूं मिलदी ना ठंडी छां, जे तूं मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ਏ। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ਏ। खाक दी ढेरी जा अंबरां नूं छूंहदी ਏ। खाक दी ढेरी जा अंबरां नूं छूंहदी ਏ। सौं रब दी मैं सच कहां, सौं रब दी मैं सच कहां, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। जग दियां खा के तेरे दर आ बैठी। तोड़ नभामी प्रीत तेरे संग ला बैठी। ठोकरां जग दियां खा के तेरे दर आ बैठी। तोड़ नभामी प्रीत तेरे संग ला बैठी। सौंह् रब दी मैं सच कहां, सौंह् रब दी मैं सच कहां। असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह्, जे तूं फड़दा ना साडी बांह्, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। लखां होण जबानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह् सकदी। लखां होण जबानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह् सकदी। जे तूं करदा ना मेहरां, जे तूं करदा ना मेहरां। असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। तूं फड़दा ना साडी बांह्, जे तूं फड़दा ना साडी बांह्। असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच थोड़ी बात। सुखदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे के राजन, जिसले महाप्रलय होई जंदी, सब कुछ उस परमात्मा दे विच समाई जंदा। ना एह् सूरज रौंह्दा, ना चंद्रमा, ना धरती, ना आकाश, ना कोई भी कुछ नहीं। फिर सिर्फ इक परम पिता परमात्मा रौंह्दा। जिसले परमात्मा दे मन च फिर संकल्प आंदा कि मैं फिर हून दुनिया बना, फिर मैं इक दा अनेक होई जां, ते फिर परमात्मा गै इस संसार दा रूप धारण करी लैंदा। उस मौके परमात्मा दी नाभि बिच्चों संकल्प कन्नै इक कमला दी डंडी, कमला दा फुल्ल खिलदा। उस फुल्ल दे बिच ब्रह्मा जी पैदा होंदे। सृष्टि कि'यां बनांदे भगवान? हजारां साल ब्रह्मा उस कमला दे फुल्ला पर बेहियै तप करदे। तप करी करी, करी करी, करी करी जिसले अंतकरण शुद्ध होई जंदा ते फिर परमात्मा दर्शन दिंदा। श्रीमन नारायण दर्शन दिंदे। आखदे कि हे ब्रह्मा जी, हून तुस सृष्टि बनाओ। तुस सृष्टि बनाओ, थुआड़ी सृष्टि बनाई दा विष्णु पालन करग और शंकर भगवान जेह्ड़े ओह् संहार करग। मैं गै एह् तिन्न रूप बिच, इक पासे सृष्टि, दूए पासे पालन, त्रिये पासे संहार। ते उसले ब्रह्मा जी भगवान दी आज्ञा कन्नै सृष्टि पैदा करन लगदे। ब्रह्मा जी दे मन बिचों मरीच ऋषि पैदा होंदे। दिक्खो कि'यां संसार बनन लगा। मन चों मरीच ऋषि। मरीच ऋषि दे पुत्तर होंदे कच्छप ऋषि। एह् सारा संसार जेह्ड़ा कच्छप ऋषि दी संतान। कच्छप ऋषि दी जेह्ड़ी पत्नी होंदी, ओह् होंदी माता अदिति। माता अदिति। और माता अदिति दे पुत्तर होंदे आदित्य। आदित्य आखदे सूरज भगवान गी। बोलो सूरज नारायण भगवान की जय। सूरज दा जन्म होंदा। एह् जेह्ड़ा सूरज तुस दिखदे ओ, सवेरे चढ़दा, तरकालें डुबदा, इस सूरज गी माता अदिति ने गर्भ च धारण कीता। माता अदिति जेह्ड़ी, एह् कच्छप ऋषि दी, एह् दक्ष प्रजापति दी कुड़ी होंदी। दक्ष दियां 60 कुड़ियां होंदियां। दक्ष दा जन्म ब्रह्मा दे अंगूठे च होंदा, मरीच दा मन बिच होंदा, नारद दा गोद बिच होंदा, ते जेह्ड़े जिन्ने ऋषि, अत्रि ऋषि नेत्रें च पैदा होंदे, ब्रह्मा दे नेत्रें च। तो दक्ष प्रजापति दियां 60 कन्या, उंदे च इक लड़की दा नां हा अदिति। सूरज गी आदित्य भी आखदे। कैली कि अदिति दे पुत्तर होई गे, इस करियै ओह् आदित्य होए। जिसलै सूरज भगवान गी माता अदिति ने गर्भ च धारण कीते दा हा, उसलै माता अदिति बड़ी घोर तपस्या करै। गर्भवती स्त्री ने भी तपस्या नहीं करनी चाहिए, क्योंकि ओह् खाग नहीं, खाग पीग नहीं, ते जेह्ड़ा ओह्दा असर उस बच्चे पर होग। इसलिए गर्भवती स्त्री लेई मते व्रत नहीं रखने चाहिए, मती तपस्या नहीं करनी चाहिए। और गर्भवती स्त्री ने खट्टा कड़वा नहीं खाना चाहिए, ओह्दे कन्नै गर्भ विच बच्चा जेह्ड़ा होंदा, उसी तकलीफ होंदी। बच्चा जेह्ड़ा गर्भ च होंदा, ओह्दे संस्कार बदलदे, क्रोध आंदा उस बच्चे गी। जेह्ड़ी माता गर्भ धारण करियै खट्टा पत्नी अदिति जेह्ड़ी घोर तपस्या करा दी ते गर्भवती ऐ, एह्दे गर्भ च बच्चा। उस्सै समें कच्छप ऋषि ने आखेआ, "पागले, इस बच्चे गी तू मारना, गर्भ च, गर्भ धारण करियै तू इन्नी घोर तपस्या की करा दी?" मार्तंड, मार्तंड बी सूरज दा नाम। कच्छप ऋषि ने आखेआ, "मार्तंड, इसी मारना तू?" इस करियै सूरज दा नां इक मार्तंड पेई गेआ। तो माता अदिति आखदी, "महाराज जी, जिस बच्चे" विच हुसले। दिक्खो सनातन धर्म, सूरज दा बी जन्म दस्सा। कच्छप ऋषि आखा दे कि तू तप नहीं कर, क्योंकि गर्भ विच बच्चा तेरा जेह्ड़ा ओह् मरतंड, मरी नहीं जाए। गर्भवती स्त्री ने तप नहीं करना चाहिदा, मते व्रत नहीं करने चाहिदे। तो दिति माता आखदी, "महाराज जी, मी जे तप नहीं करंग ते जेह्ड़ा गर्भ विच बच्चा, इन सारे तिन्ने लोकें च प्रकाश करना ऐ, एह् मेरे तप कन्नै गै प्रकाश करग। मी तप करगी ते मेरा बच्चा इन्ना तेज होग, इन्ना तेज होग, जेह्ड़ा तिन्न लोक दा अंधकार दूर करी ओड़ग।" उसले माता अदिति ने सूरज गी जन्म दित्ता। बोलो सूरज नारायण भगवान। सूरज दा जन्म होया। जेह्ड़े सूरज नारायण सवेरे चढ़दे ते सारा न्हेरा अंधकार दूर करी ओड़दे। एह् माता अदिति दे पुत्तर होए, कच्छप ऋषि दे पुत्तर होए। कैली कि अदिति जेह्ड़ी ऐ दक्ष दी कुड़ी ही और कच्छप ऋषि दी पत्नी। दक्ष दियां 60 कुड़ियां हां, 27 कुड़ियां दक्ष ने चंद्रमा कन्नै ब्याही। चंद्रमा जेह्ड़े अत्रि ऋषि दे पुत्तर होए। इक कुड़ी शिवजी कन्नै ब्याही, जेह्दा नां सती होया। 13 कुड़ियां धर्मराज कन्नै ब्याही दियां। क्योंकि दक्ष दे इ'नें 60 कुड़ियें कोलू पैह्ले 11,000 पुत्तर होए। ओह् नारद ने सारे गै साधु बनाई ओड़े। 10,000 पैह्ले पुत्तर होया दक्ष दे घर। तो इक दिन उ'नेंगी नारद मिली। नारद ने उ'नें 10,000 बच्चें गी बठाइयै ते सत्संग सनाया। ऐसा सत्संग सनाया, ऐसा सत्संग सनाया कि ओह् 10,000 दी 10,000 बच्चे ने ब्याह नहीं कीता, ओह् साधु होई गे, परमात्मा दा भजन करन लगे। सत्संग कन्नै मन च बराग होना चाहिदा। जब तक मन च बराग नहीं, ते ज्ञान होंदा गेआ। ते ज्ञान दे कन्नै, विराग ते ज्ञान दोए भ्रा, भक्ति इंदी मां ते फिर भगवान। मोही बंदा जेह्ड़ा, मोह जेह्दे अंदर ज्यादा होग, ओह् सत्संग नेईं सुनी सकदा, क्योंकि मोह नरक दा द्वार, मोह बंदे गी नरका च खिच्चियै लेई जंदा। चाहे मोह कुसा बी चीज कन्नै होई जाए, मोह नरका गी लेंदा, ज्ञान विराग बंदे गी भगवान आह्ले पासै लेई जंदा। विराग होंदा कि बंदे गी चेता रौह्ना कि इस दुनिया च मी निं रौह्ना, इक दिन मी जाना, मेरे कन्नै जप्पे दा भजन जाना, मेरे कन्नै मेरे कीते दे अच्छे कर्म जाने, ते मी अच्छे कर्म करां ते मालक दा भजन करां, इसी विराग आखदे। जिस बंदे गी एह् निं पता होंदा कि मी हानी जाना इत्थूं, ओह् बंदा फिर पाप करदा ते भजन बी हानी करदा। इत्थै मेरी, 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 मेरी करियै ते नरका च चली जंदा। उस्सा समें फिर 1000 पुत्तर होया। इक दिन उ'नेंगी बी बठाया नारद ने, एह् गल्ल आखी कि बच्चू, थुआड़े 10,000 बड्डे भ्रा मालक दा भजन करा दे, राम राम जप्पा दे, ते तुस कैह् लेई जंजाल च फसा दे ओ? उ'नेंगी बी सत्संग सनाया ते उ'नेंगी बी साधु बनाइयै घरा कड्ढी ओड़ेआ। 11,000 पुत्तर दक्ष प्रजापति दा साधु बनाई ओड़ेआ, सन्यासी बनाई ओड़े, जिनें ब्याह गै नहीं कीता, सिर्फ भजन गै करा दे। दक्ष गी बड़ा क्रोध आया नारद उप्परा। उन्न आखेआ, "सड़ा मसुड़ा ऐ, इन्न ब्याह नहीं कीते दा, इसी केह् पता कि पुत्तर मोह केह् होंदा? एह् आपूं फक्कड़े न, मेरे आह्ले बी फक्कड़ बनाई ओड़े। इन्न ब्याह कीते दा होंदा ते एह्दे बच्चे होंदे ते इसी पता होंदा कि बच्चें दा केह् मोह होंदा।" उस मौके दक्ष प्रजापति ने सोचेआ कि नारद जित्थे 10 मिंट बेहियै न, दुनिया गी सारी गी साधु बनांदे जान, चेले बनांदे जान। श्राप देई ओड़ेआ दक्ष प्रजापति ने कि जा नारद, तू ढाइयें घड़ियें कोलू मता इक जगह रुकी नहीं सकदा। क्योंकि जे कोई अद्धा घंटा रुकी जा, कोई ध्याड़ी रुकी जा, ते एह् ते सारी दुनिया गी मालक कन्नै जोड़ी ओड़े, ते सारी दुनिया गै राम राम जपन लगी पेई, ते संसार कि'यां चलग? कुस नरका च बी जाने नहीं लोक, नरक कैह्दे लेई भगवान ने बनाए? टामे टामे लोक जेह्ड़े भगवान आह्ले पासै जाने, जिंदे उप्पर भगवान दी कृपा हो। चिंता नहीं करनी कि फलाना नहीं आया या नहीं आया, क्योंकि भगवान दी हुक्म नहीं है। जिन्ने धड़ी भगवान दा हुक्म नहीं, बंदा नहीं आई सकदा, ओह्दी मर्जी दे बगैर। तू अपनी नवेड़, तुगी कुसा कन्नै केह्, तू अपना कल्याण कर। मैं सना दा हा कि उस मौके फिर दक्ष दे घर 60 कुड़ियां होइयां, जिंदी मैं तुसें कथा सना दा। उंदे चू अदिति सब तों बड्डी कुड़ी जेह्ड़ी कच्छप ऋषि कन्नै ब्याही, ओह्दे च सूरज भगवान दा जन्म होया। एह् सूरज जेह्ड़ा तिन्ने लोकें गी प्रकाश देआ दा। जिल्ले गर्भ विच हे ते एह्दी मां ने बड़ी तपस्या कीती, मां ने बड़ा भजन कीता। एह् मां दी तपस्या कन्नै सूरज इन्ना तेज ऐ, सूरज दे विच इन्ना प्रकाश ऐ। सुखदेव भगवान सना दे कि उस सूरज भगवान दा ब्याह संध्या कन्नै होया, विश्वकर्मा दी कुड़ी संध्या कन्नै। हुन सृष्टि बनन लगी ऐ। संध्या विचों जमराज होया ते जमना होई। दो मुड़े ते इक कुड़ी होई। जेह्ड़ा बड्डा हा, ओह्दा नांऽ होआ वैवस्वत मनु। मनु दो होए, इक स्वायंभुव मनु, जेह्ड़ा ब्रह्मा चों पैदा होआ, जिसी स्वायंभुव मनु आखदे, सतरूपा दे मनु। इक वैवस्वत मनु, जेह्ड़ा सूरज दा पुत्तर होआ। वैवस्वत मनु ते जमराज दोए भ्राऽ होए। एह् दोए सूरज दे पुत्तर होए। जमराज एह् कि जेह्दे कोल हर बंदे ने लेखा देन जाना। एह् जमराज सूरज दा पुत्तर। हर बंदे गी अपने कर्में दा लेखा देन जाने पौंदा। जमराज, जमपुरी दा राजा जेह्ड़ा, इसी जमराज, इन्न बी तपस्या करियै जमपुरी दा राज लेआ, जिसी धर्मराज बी आखने अस। धर्मराज उ'नें लोकें लेई जेह्ड़े लोक पुन्न करदे, ते जमराज उ'नें लोकें लेई बनी जंदा जेह्ड़े पाप करदे। पाप करने आह्ले लोकें लेई ओह् बड़ा डरौना बनी जंदा, ते जेह्ड़े पुन्न करने आह्ले उं'दे लेई ओह् धर्मराज बनी जंदा। दो मुड़े ते इक कुड़ी होई। कुड़ी होई जमना। जमना जेह्ड़ी ऐ जमराज दी भैन, ते जमना भगवान कृष्ण दी पत्नी होई। कृष्ण दी अट्ठें रानियें च इक रानी जमना बी ऐ। संध्या इक दिन सूरज भगवान दा तेज नहीं ही झलोंदा ते अपनी भैन साया गी उत्थै रक्खियै ते आपूं चली गेई। दोए भैनां इक्को लेइयां हां, सूरज कोलू पहचानियां नहीं गेइयां कि उसी पता नहीं लग्गा मेरी असली पत्नी ऐ कि नकली। पुत्तर अपनी भैना गी सौंपियै चली गेई, आपूं चली गेई पेके। विश्वकर्मा ने पुच्छेआ, "तू कल्ली आई, तेरा पति की नहीं आया?" उन्नै आखेआ, "जे तू पति गी नहीं लेआंदा ते फिर तू मेरे घर नहीं बड़ेआ।" हून जाए कुत्थै? उत्थूं आई गेदी ही, इत्थै विश्वकर्मा ने रक्खी नहीं। फिर ओह् जंगलें दे बिच घोड़ी बनियै ते तपस्या कर लगी। साया गी उत्थै छोड़ी गेई, दोए भैनां इक्को लेइयां हां। साया बिच्चू बी जुड़वा पैदा होया। शनि जेह्ड़ा, एह् बी सूरज दा पुत्तर होया। शनि, एह् दूई पत्नी चों होया, साया च। संध्या बिच्चू होया जमराज, साया बिच्चू होया शनि। शनि बी सूरज दा पुत्तर ऐ। ते जमना, जमराज दी भैन संध्या दी कुड़ी, ते तवी नदी, जम्मू आह्ली जेह्ड़ी तवी नदी ऐ, एह् बी सूरज दी पुत्री होई। आखदे नी, सूरज पुत्री तप्ती नदी। दोए भैनां नदियां बनी गेदियां, इक जम्मू आह्ली नदी होई गेई, इक वृंदावन आह्ली नदी होई गेई। एह् दोए सूरज दियां पुत्रियां न। शनि दी सक्की भैन जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू आह्ली तवी नदी, ते जमराज दी सक्की भैन जेह्ड़ी, ओह् जमना। एह् सूरज दी गै संतान होई, एह् सूरज दी संतान। जेह्ड़ा वैवस्वत मनु होया, जमराज कोलू बड्डा सूरज दा पुत्तर, ओह्दा ब्याह श्रद्धा कन्नै होया। श्रद्धा जेह्ड़ी आखदे नी, श्रद्धा होनी चाहिदी। श्रद्धा कन्नै जेह्ड़ा कर्म कीता जंदा, ओह्दा 100 च 100 बटा फल मिलदा। जेह्ड़ा श्रद्धा दे बगैर कर्म कीता जंदा, ओह् समां बी बर्बाद होंदा, पैसे बी खर्च होंदे, पर फल निं लभदा। श्रद्धा होंदा चाऽ, कोई कर्म चाऽ कन्नै करना, खुशी कन्नै करना, मना च खुशी होनी कि में भगवान दा कोई कारज करना, ओह् श्रद्धा होंदी। ते जेह्ड़ी श्रद्धा इ'यां बज्झे दे करना, दुखी होइयै करना, ओह् समां बी बर्बाद होई जंदा, पैसे बी खर्च होंदे, पर लभदा कक्ख बी नेईं। ओह्दे च विघ्न बड़े आंदे। जेह्ड़ा श्रद्धा कन्नै करना, चाऽ कन्नै करना, खुशी कन्नै करना, ओह्दे च कन्नै कन्नै फल लभदा ऐ। थोह्ड़ा करना, श्रद्धा कन्नै करना, चाऽ कन्नै करना, खुशी कन्नै करना, ओह् फल तुरंत गै लब्भी जंदा। इन्ना ज्यादा लभदा, कोई स्हाब गै नेईं। श्रद्धा दे बगैर कुछ नहीं है। उस्सा समें वैवस्वत मनु दी पत्नी होई श्रद्धा, ओह्दे बिच्चों 10 पुत्तर पैदा होए। सब तो बड्डा पुत्तर होया इक्ष्वाकु, जिन्न अयोध्या बसाई। एह् अयोध्या जेह्ड़ी ऐ, इक्ष्वाकु ने बसाई। एह् जेह्ड़ी सरजू नदी ऐ, एह् इक्ष्वाकु राजा ने लेआंदी। एह् सूरजवंश दा पैह्ला राजा होया और सूरज दा पोतरा होया। एह् सूरजवंशी राजा। सरियाती, राजा सरियाती, एह् बी वैवस्वत मनु दा पुत्तर होया, जिदी लड़की सुकन्या च्यवन ऋषि कन्नै ब्याही। 10 पुत्तर होए, उंदे च सारे कोलू बड्डा जेह्ड़ा इक्ष्वाकु होया। इक्ष्वाकु ने अयोध्या नगरी बसाई। अयोध्या जेह्ड़ी ऐ ना, एह् बैकुंठ दा नक्शा ऐ। एह् धरती निं ऐ, धरती निं ऐ। अयोध्या दे विच जिसले बंदा प्रवेश करदा ऐ ते सूक्ष्म रूप च उसी चार अंग लग्गी जंदे, ओह् देव स्वरूप होई जंदा। शंख, चक्र, गदा, पद्म ओह्दे शरीर कन्नै लग्गी जंदे। अयोध्या जेह्ड़ी ऐ, धरती निं ऐ। काशी, अयोध्या ते वृंदावन, एह् धरती निं ऐ। एह् जिसलै महाप्रलय धरती डुब्बी जानी ते उसलै एह् त्रै निं डुब्बनी ऐ। अयोध्या बैकुंठ च चली जानी, काशी जेह्ड़ी ऐ कैलाश उप्पर चली जानी शिव जी दे, ते वृंदावन जेह्ड़ा ऐ गोलोक धाम चली जानी। एह् धरती कोलू अलग न। इक्ष्वाकु राजा पैह्ला राजा होया, एह् सूरज दा पोतरा होया। ते सूरज वंश दे परोह्त होए गुरु वशिष्ठ। वशिष्ठ भी ब्रह्मा दे पुत्तर होए। हुन परोह्ता बगैरा जेह्ड़ा ओह् कम्म निं चलदा। जिस कुला दा कोई परोह्त गै नेईं, ओह् कुल नष्ट भ्रष्ट होई जंदा। परोह्त जरूर होना चाहिदा। कैह्दे लेई? परोहित, परोहित होंदा कि जेह्ड़ा जजमान दा हित करवाए, हित करे, अपने जजमान कोलू पुन्न करवाए, अच्छे कर्म करवाए, दान कराए, अपने जजमान कोलू तीर्थ करवाए, अच्छे अच्छे गौ मनसाए, कादसी मनसाए, ओह् परोह्त होंदा कि जजमाना कोलू अच्छे कर्म करवांदे न। जिसलै इक्ष्वाकु राजा बनेआ, पैह्ला राजा, ते ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि तू सूरज वंश दा परोह्त बन। जिन्ने बी सूरजवंशी राजे होग न, उंदा तू परोह्त बन, गुरु बन। गुरु वशिष्ठ आखन लगा, "मी निं परोह्त बनना।" ब्रह्मा ने आखेआ कि, उन्नै आखेआ, "मनुक्ख जन्म बड़ा कीमती ऐ, मनुक्ख जन्म भजन करने लेई ऐ, ते मी मालक दा भजन करियै ते मालक गी पाना, परमात्मा गी पाना। जिसलै मी परोह्त बनेआ, फिर मिगी दान लैने पौने, ते दान लैना जेह्ड़ा कोई अच्छा कर्म निं ऐ। देना अच्छा कर्म ऐ, लैना निं। दान लेई लेई ऐसी आदत बनी जंदी, ऐसी आदत बनी जंदी, बंदा देना भुल्ली जंदा। ते जिसलै बंदा देना भुल्ली जंदा, ते फिर ओह् नरक आई जंदा।" इस करियै गुरु वशिष्ठ आखा दा, "परोह्त जिसलै मी बनेआ, ते मिगी दान देआ करना इ'नें। ते ऐसा निं होवे, मी दान लैंदा, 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 लैंदा देना भुल्ली जां ते मत नरकै च चली जां। इस करियै मी परोह्त निं बनना।" ब्रह्मा ने आखेआ, "की निं परोह्त बनना?" उन्नै आखेआ, "मी भगवान गी पाना, क्योंकि मनुक्ख जन्म भगवान गी पाने लेई। सब तो पैह्ले भगवान गी पाने दा साधन करना चाहिदा, बाकी आह्ले बाद च अपने आप होंदे रौह्न। एह् मीरी गरीबी, एह् थुआड़े पिछले कर्में दे अनुसार ऐ। एह् दुख सुख थुआड़े पिछले कर्में दे अनुसार न। थुआड़े आखने कन्नै सुख निं आई जाने, ते थुआड़े आखने कन्नै दुख निं आई जाने। हर कोई बंदा सुख सुख करदा, पर आई दुख जंदे। अज्ज धोड़ी कुसा ने दुख मंगे ने गे, पर फेर आवा दे ने। कैह्ली आवा दे? मंगे बी हैनी, फेर आई गे। कोई बंदा ऐ जिन्नै अज्ज धोड़ी दुख मंगे ने, लेकिन आई जंदे ने। हालांकि अस मंगा दे हैनी, फेर आवा दे। सुख सारे मंगा दे आं, लेकिन नेईं आवा दे। इसदा मतलब ऐ, एह् सुख दुख साढ़े पूर्व जन्म दे कर्म न। ओह् अपने आप औंदे जाने ते जंदे जाने। लेकिन जेह्ड़ा भजन करना, एह् मनुक्ख दा लक्ष्य ऐ। जे भजन निं कीता ते कुछ बी निं कीता। इ'यै गल्ल गुरु वशिष्ठ आखा दा कि मैं मनुक्ख जन्म च मैं भजन करन आए दा, मैं कोई दान दून लैन निं आए दा। पैह्ले मैं अपना लक्ष्य प्राप्त करना। ते ब्रह्मा जी ने समझाया, उन्नै आखेआ, "बच्चू, जे ब्राह्मण निं दान लैग ते धर्म नष्ट होई जाग। ब्राह्मण गी पैदा गै दान लैने लेई कीते दा। ब्राह्मण गी पैदा गै कीते दा लोकें गी वेद शास्त्र सनाने लेई।" ब्राह्मण दे छे कर्म न, वेद पढ़ने, वेद पढ़ियै लोकें गी सनाने। आखदे न, सोचनी, ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा वेद निं जानदा, ओह् केह्ड़े नरकै जा। ब्राह्मण दा कम्म ऐ वेद पढ़ने, वेद पढ़ियै लोकें गी सनाने। दो होई गे, दो कर्म ब्राह्मण दे, दान लैना ते दान देना। छड़ा ग्यासन लैना निं, देना बी, घरा बी कुसै गी खलानी। चार होई गे। ते दो होई गे जग करना ते जग लोकें दे कोलू करवाना। छड़ा लोकें दी चुल्हियें पर गै निं खानी, घरा बी कुसै गी खलानी। छड़ा लोकें दे गै ग्यासन निं खाना, घरा बी कुसै गी खलाना। जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी जूठ निं खिल्लरे, ओह् घर थोड़े होंदे। उ'नें घरें गी साढ़े शास्त्र शमशान घाट आखदे। घर दी शोभा उस दिन बनदी जिस दिन साधु ब्राह्मण घर औंदा, ओह्दी जूठ खिल्लरदी घरा च। घर पवित्र होई जंदा, घर शुद्ध होई जंदा। अजकल घर बड़े साफ न, कोई चांह्दा निं कि साढ़े घर कोई दाना खिल्लरे। केह् करने ओकड़े घर? इ'यै गल्ल गुरु वशिष्ठ आखा दा कि मैं तां निं परोती लै दा कि मैं भगवान गी पाना। ते गुरु ब्रह्मा आखा दे, ब्राह्मण दान निं लैग ते धर्म लोप होई जाग, धर्म खत्म होई जाग। क्योंकि दान लैने लेई ब्राह्मण गी एह् बनाए दा ऐ। इस करियै जा, मैं तुगी वरदान दिन्ना। ब्रह्मा गुरु वशिष्ठ गी आखा दे, तू सूरज वंश दा परोह्त बन, तू भगवान गी पाने लेई आए दा ना, जा, सूरज वंश दे विच इक दिन साक्षात भगवान अवतार लैग, राम बनियै सूरज वंश च आग। परमात्मा गै मनुक्ख रूप धारियै आग राम बनियै, ते तुगी ओह्दा गुरु बनने दा मौका मिलग, तू स्वीकार कर लै। एह् लालच दित्ता ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी, ते फिर गुरु वशिष्ठ परोह्त बनेआ कि परमात्मा तेरा चेला बनग, तू परमात्मा दा गुरु बनग। इस लालचा च उन्न गुरु बनेआ हा, परोह्त बनेआ हा, नेईं ते नेईं बना दा। फिर गुरु वशिष्ठ परोह्त बनेआ सूरज वंश दा। हर कुसा दा परोह्त होंदा, एह् अगुआं दी एह् परंपरा चलदी ऐ। हर कुला दा परोह्त होंदा। परोह्त किस लेई होंदा? परोह्ता गी ग्यासन देना होंदा। परोह्ता गी अच्छा दान देगे ते साढ़ा कल्याण होग। कलयुग बिच इक ते पैर रेही गेदा ऐ धर्म दा, त्रै ते अग्गें टुट्टी गेदे न, सिर्फ दान गै रेही गेदे। कलयुग च दान कन्नै गै लोकें दा कल्याण होना, दान कन्नै गै लोकें दे पाप खत्म होने न। बाकी त्रै ते अग्गें गै धर्म दे पैर टुट्टी गेदे न। कल आह्ली कथा तुसें सुनी होनी, कलयुग दे सत्य, दया, तपस्या ते दान, एह् चार पैर न धर्म दे। सत्य, सच्च बी नहीं कलयुग च रेहा। कु'न ऐ सच्च बोला दा ते कु'न ऐ सच्च उप्पर चला दा? इक पैर टुट्टी गेआ, दया बी इस कलयुग च कुसै उप्पर नहीं रेही, मेरी मेरी पेई गेई हर बंदे। दूआ बी टुट्टी गेआ, तपस्या कु'न करा दा कलयुग च? बौह्न गै निं होंदा, तपस्या कुत्थूं करनी? पैह्ले किन्नी तपस्या होंदी ही, अज्ज बौह्न गै निं, शरीर गै निं बौह्ने आह्ले रेह्, तपस्या कुत्थूं करनी? जिसलै तपस्या करने दा टैम होंदा, शरीर तंदरुस्त होंदा, उसलै बंदा दौड़ी दौड़ियै उठी जंदा। उसलै सोचदा, "हून में सारी दुनिया दी माया कट्ठी करी लैं।" उसलै थकदा निं दौड़ी दौड़ी। इन्ना बगदा, इन्ना बगदा, जिसलै बेचारा कंडम होई जंदा ते फिर टकाई करियै बेही जंदा। फिर सोचदा, "चलो, हून कोई कथा वार्ता सुनना।" उसलै समां निं रेह्दा होंदा कथा सुनने दा, बौह्न गै निं होंदा, पीड़ां गै निं बौह्न दिंदियां। ते जिसलै जोर होवे, जवानी होवे, उसलै उस बेचारे गी टैम निं लगदा बौह्ने दा। उसलै सोचदा, "हून में जिन्ना कट्ठा करी लैं, अच्छी गल्ल ऐ।" पर कट्ठा कीते दा पैसा ते गेटा सिद्धा बी निं जाना, सब कुछ इत्थै छोड़ी जाना बंदे ने। नाम भजन कन्नै जाना ते अच्छे कर्म ते बुरे कर्म बंदे दे कन्नै जाने, नेकियां बंदे दे कन्नै जाने, पाप बंदे दे कन्नै जाने। इस संसार दे विच एह् निं सोचना भी इक पापी मरी जाग ते खरे अग्गूं पापी न होने। जिसलै ओह् पापी मरदा ते अग्गें दूआ पापी त्यार करियै छोड़ी जंदा। मत सोचेओ तुस भई, मतलब, सोचे भई इक दुष्ट मरी जाग ते खरे अग्गूं होने गै निं। एह् संसार ऐ चला दा। ते एह् बी निं सोचना भई संत चली गे न ते खरे अग्गूं होने गै नेईं। इक संत जिसलै जंदा ते ओह् दूए संत गी त्यार करियै जंदा। इक पापी मरदा ते दूआ पापी ओह् अग्गें गै त्यार करियै होंदा। पर जदा इन्ना हारा ऐ कि पापी बंदे दा एंड भैड़ा होंदा, अच्छे बंदे दा एंड बड़ा अच्छा होंदा। अच्छा बंदा दुनिया च जंदा ते लोक आखदे, "वाह, दुनिया ने बड़ी अच्छा इंसान गेआ दुनिया च।" पापी जंदा ते लोक थू थू करदे, लोक आखदे, "यार, शुक्र ऐ कुतै गंद गेआ इत्थूं।" बस इन्ना हारा फर्क। उस्सा समें महाराज जी, परोह्ती उस मौके स्वीकार कीती गुरु वशिष्ठ ने। सूरज वंश दा पैह्ला राजा कौन होया? इक्खवांकु। जिसलै परोह्त बनेआ ते राजे ने सलाह कीती कि हून मी राजधानी कुत्थै बनां? अयोध्या। मी अयोध्या गी राजधानी बनाना। उन्नै आखेआ, "गुरु जी, एह् अयोध्या दा नक्शा जेह्ड़ा ना, जि'यां अस कोठी बनाने आं ते फिर कुसै कोलू नक्शा बनान जन्ने आं, इ'यां राजे इक्खवांकु ने अयोध्या दा नक्शा कुत्थूं लेआंदा? बैकुंठ चों, जित्थै भगवान रौंह्दे न।" उन्नै आखेआ, "गुरु जी, मी राजधानी जित्थै अयोध्या बसानी ना, बैकुंठ दी नक्शा होना चाहिदा। एह् अयोध्या जेह्ड़ी ऐ, बैकुंठ नगरी ऐ। अयोध्या दिव्य नगरी ऐ। अयोध्या गी दिव्य दृष्टि कन्नै दिक्खो ते इ'यां सूरज आंगर चमका दी ऐ। अयोध्या कोई सधारण धरती थोड़े ऐ। बैकुंठ च नक्शा लेआंदा गुरु वशिष्ठ ने। जि'यां अस मकान बनाने आं ते नक्शा लैने आं, गुरु वशिष्ठ ने बैकुंठ च नक्शा लेआंदा ते राजे लेई, अपने जजमान लेई एह् अयोध्या नगरी बसाई। जिसलै अयोध्या नगरी बसाई ते फिर राजा इक्खवांकु पैह्ला राजा आखन लगा, "गुरु जी, उस नगरी दा फायदा केह् ऐ जिस नगरी बिच कोई नदी निं होवे? नदी तलाऽ दे बगैरा ते कोई जीवन गै निं ऐ, पानी गै निं होवे ते उत्थै रौह्ने दा कोई फायदा ऐ? घर बनाने आं ते पैह्ले अस नलका लांदे होगे, लांदे निं नलका? ते जे पानी गै निं होवे ते अस उत्थै घर बी निं बनांदे।" इ'यां गै इक्खवांकु राजा आखा दा, "गुरु जी, हून इक नदी बी चाहिदी।" फिर गुरु वशिष्ठ नदी लैने लेई गेआ ब्रह्मा कोल, अपने पिता कोल। आखन लगा, "पिता जी, मी अपने जजमान लेई हून नदी बी चाहिदी।" ब्रह्मा ने आखेआ, "भई नदियें दा डिपार्टमेंट जेह्ड़ा ओह् शंकर भगवान कोल। एह् जेह्ड़ा नदियें दा डिपार्टमेंट, जल मंत्री जेह्ड़ा ऐ, पीएचई मंत्री कौन ऐ? शंकर भगवान, क्योंकि ओह्दी जटें च गंगा।" हून जि'यां कोई पीएचई मंत्री ऐ ते तुसें कोई ओकड़ा कम्म, कोई बोर कराना ते उस मंत्री कोल जाने पौना। कोई शिक्षा मंत्री ऐ, कोई स्कूला दे बारे च जाना ते ओह्दे कोल जाने पौना। ब्रह्मा ने आखेआ, "भाई गल्ल सुन, एह् जेह्ड़ा मी तुगी विद्या देई ओड़ी, नदियें दा डिपार्टमेंट जेह्ड़ा शिवजी महाराज कोल ऐ, तू कलाश उप्पर जा, उत्थूं तुगी नदी थ्होनी।" शिवजी दे कलाश उप्पर इक मानसरोवर ऐ। सुनो, है नी मानसरोवर? साढ़ी चार सरोवर न शास्त्रें दे विच, मानसरोवर, बिंदु सरोवर, नारायण सरोवर ते ब्रह्म सरोवर कुरुक्षेत्र आह्ला। बस एह् चार गै सरोवर न। इ'नें च'ऊं सरोवरें दे अलावा होर कोई नेईं। बाकी इ'यां तलाऽ तलू जेह्ड़े लोकें बनाए दे, जेह्ड़े शास्त्रें च। मानसरोवर कुत्थै ऐ? कलाश उप्पर। बिंदु सरोवर कुत्थै ऐ? गुजरात दे विच, जित्थै कर्दम ऋषि तपस्या करदे। नारायण सरोवर उड़ीसा, भुवनेश्वर। ते ब्रह्म सरोवर आई गेआ कुरुक्षेत्र। एह् चार गै सरोवर न। सत्त पुरियां न साढ़ियां, 12 ज्योतिर्लिंग न, 51 शक्तिपीठ न, जेह्ड़े शास्त्रें च। इंदा सवेरे शामी बंदा नांऽ गै लेई ओड़े ते मुक्ति मिली जंदी। नांऽ गै लैने कन्नै मुक्ति मिली जंदी, भामें न्हावे बंदा नेईं, जाए बंदा नेईं, सिर्फ नांऽ गै लेई ओड़े सत्तें पुरियें दा। एह् सत्तें पुरियां बंदे गी मुक्ति देने आह्लियां। माया, मथुरा, कांशी, अयोध्या, जगन्नाथपुरी, अवंतिका, उज्जैन, कांची, कांची साउथ दे विच, विष्णु कांची, शिव कांची, माया ही हरिद्वार, इसी माया नगरी आखदे, माया मथुरा, मथुरा वृंदावन मथुरा, दूई पुरी होई गेई, अयोध्या त्री पुरी होई गेई, कांशी चौथी, अवंतिका, उज्जैन, महाकाल दी नगरी पंजमी, जगन्नाथपुरी छेमीं ते कांचीपुरम साउथ दे विच। सत्त पुरियां न सारियां। इंदा नांऽ गै तुस लेई ओड़गे ओ ना कदे, मुक्ति मिली जाग। दिक्खना ते दिक्खने आह्ला ते बड़ा उच्चे भागें आह्ला होंदा, पर जेह्ड़ा नांऽ गै लेई ओड़े, बस, एह् मुक्ति देई ओड़दी। 12 ज्योतिर्लिंगें दा कदे सवेरे शामी बंदा नांऽ गै लेई ओड़े ना, ते सत्त जन्म दे पाप धुची जंदे। शिव पुराण च लिखे, 12 ज्योतिर्लिंगें दा तुस प्रातःकाल और सायंकाल कदे नांऽ गै लेई ओड़ो, ते सत्त जन्म दे पाप धुची जंदे। किन्ने रियायत कीती दी ऐ सनातन दे विच, ते ओह् बी निं बंदा करा दा। सवेरे उट्ठो, 12 ज्योतिर्लिंगें दे नांऽ लेई लैओ। नेईं संस्कृत आंदी, बोलो सोमनाथ भगवान की जय। पैह्ला ज्योतिर्लिंग होई गेआ गुजरात च। दूआ आई गेआ मल्लिकार्जुन भगवान की जय, आंध्रा प्रदेश दे विच। त्रीया आई गेआ महाकाल भगवान की जय, उज्जैन दे विच, शिप्रा नदी दे किनारे। चौथा आई गेआ ओमकार भगवान की जय, नर्मदा दे किनारे। जरूरी ऐ कोई संस्कृत च गै बोलना? इ'यां बोली ओड़ो तुस। पंजमा काशी विश्वनाथ, छेमा केदारनाथ, सतमा आई गेआ बैजनाथ, अठमा आई गेआ भीमा शंकर, नौमा आई गेआ नागेश्वर, 10वां आई गेआ त्र्यंबकेश्वर, 11वां आई गेआ रामेश्वर, 12वां आई गेआ घुष्मेश्वर। बस एह् ते 12 ज्योतिर्लिंग न, इंदा नांऽ गै लेई ओड़ो तुस। सत्त जन्म दे पाप धुची जंदे। सौराष्ट्र सोमनाथ, सौराष्ट्र गुजरात गी आखदे। श्री शैले मल्लिकार्जुन, शैल पर्वत ऐ जेह्ड़ा, उत्थै मल्लिकार्जुन। अवंतिका महाकालेश्वर, अवंतिकापुरी जेह्ड़ी महाकाल दी नगरी उज्जैन। हिमालय केदारेश्वर, उत्तराखंड च आइया केदार। काशी विश्वनाथ। तो मैं सना दा हा, फिर इक्खवाकु राजा आखन लगा, "गुरु जी, हून मिगी इक नदी चाहिदी। घर ते तुसें बनाइयै देई ओड़ेआ, अयोध्या ते देई ओड़ी तुसें। अज्ज दे बाद तुसें कोई पुच्छे कि अयोध्या कु'न बनाई दी ऐ, इक्खवाकु राजा, सूरजवंशी पैह्ला राजा। एह् सूरज दा पोतरा होया।" वैवस्वत मनु दा पुत्तर होया। उस मौके गुरु वशिष्ठ फिर अपने जजमान लेई, अपने चेले लेई नदी लैन गे। एह् जेह्ड़ियां जिन्नियां नदियां न, एह् ऋषियें मुनियें लेआंदी दियां। गुरु वशिष्ठ गे फिर शंकर भगवान कोल कैलाश। शंकर भगवान ने पुच्छेआ, "आओ महात्मा जी, कि'यां आना होया?" उ'नें दिनें भाई सारे लोकें च फिरदे हे जेह्ड़े साधु संत होंदे हे। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "महाराज, मेरा जजमान ऐ राजा इक्खवाकु, उन्न अयोध्या नगरी बसाई ऐ, उसी इक हून नदी चाहिदी। नदी होवे ते पक्षी बी पानी पींदे, जानवर बी पानी पींदे, मनुक्ख बी स्नान करदे, किन्ना पुन्न होंदा।" पैह्ले लोक तलाऽ बनांदे हे, केई बनांदे हे तलाऽ। ते साढ़े शास्त्रें च लिखे दा, जेह्ड़ा बंदा तलाऽ बनाइयै गेदा होवे, जिन्नियां बरखा पवे ते जिन्नियां बूंदां उस तलाऽ दे बिच बरखा दियां पौंदियां, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग बिच रौंह्दा। जिन्नियां गवां उत्थै पानी पींदियां हियां, जिन्ने पक्षी उत्थै पानी पींदे हे, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग बिच रौंह्दा हा, जेह्ड़ा तलाऽ बनाइयै जंदा। पक्षी बी पानी पींदे हे, गवां बी पानी पींदियां हां, केईं जानवर पानी पींदे हे। ओह्दा पुन्न उसी लभदा रौंह्दा हा, ओह् स्वर्ग च डिगदा नेईं ही। पर दस्से दा, जेह्ड़ा तलाऽ अग्गूं बाही ओड़े, तलाऽ गी मल्ली लैए, ओह् बंदा नरका च रौंह्दा। पैह्ले लोक बनांदे हे, पैह्ले लोक खूह् बनांदे हे। उस खूहा दा जिन्ने लोक पानी पींदे हे, इन्ना उस बंदे गी, खूह् बनाने आह्ले गी पुन्न मिलदा हा। और ओह् स्वर्ग बिच डिगदा गै नेईं ही। बौलियां बनांदे हे लोक, प्हाड़ें च जाओ ते बौलियां होंदियां, साढ़े इद्धर खूह्। प्हाड़ें च जाओ ते बौलियां बनाइयै जंदे हे लोक, जेह्ड़े जिंदे कोल पैसे होंदे हे। एह् पुन्न करदे हे लोक, रस्ते बनांदे हे लोक। एह् लोकें गी तरीके हे पुन्न कमाने दे। लेकिन कलयुग च बंदा पुन्न कमाना छोड़ी बैठा, पुन्न दा परहेज करा दा, पाप कट्ठे करी जा, पाप कोलू डरा दा नेईं। महाराज जी, साढ़े शास्त्रें च लिखे दा, जेह्ड़ा बंदा मंदर दी जगह मलदा गऊ चारा, जिसी अस आखने आं गऊ चराई जगह होंदी, गऊ चारने आह्ली जगह। पैह्ले सोड़ी दियां होंदियां हां, दरियाएं दे कंढे, नदियें दे कंढे, पर्वतें। ओह् जगह जेह्ड़ा मलदा, मंदर दी जगह जेह्ड़ा मलदा, खूह् दी जगह जेह्ड़ा मलदा, तलाऽ दी जगह जेह्ड़ा मलदा, कब्रस्तान दी जगह जेह्ड़ा मलदा, ओह्दा इक दिन वंश खत्म होई जंदा। दूसरी, तीसरी। मेरेआ, मेरे यार हाथां वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी, जा गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा। हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए। सब लोक लाज खोई। सब लोक लाज खोई। ओए अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना लो मेरे यार बंसी वाले। मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जा मेरे यार बंसी वाले। हरि बोल, जय हो, जय हो। तेरे लिए ओ जाने, तेरे लिए ओ जाने, गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी। मेरे यार मारा वाले। मेरे यार बन सेवा ले। हरि बोल। तब तक हो श्याम प्यारे। कब तक हो श्याम प्यारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे। मेरे यार मुरली वाले, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, मेरे यार हारां वाले। जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे, गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे। ओ राधे राधे गोविंद, ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे, गोविंद। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे। ओ राधे राधे गोविंद, ओ राधे राधे गोविंद, ओ राधे राधे गोविंद, ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे, गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद, राधे गोविंद। ओ राधे राधे गोविंद। बोलो शंकर भगवान। तो उस समय गुरु वशिष्ठ अपने चेले लेई नदी लैने वास्ते कलाश उप्पर गे। शंकर भगवान ने पुच्छेआ, "आओ महात्मा जी, कि'यां आना होया?" गुरु वशिष्ठ आखा दे कि मेरा शिष्य राजा इक्ष्वाकु, उसी इक नदी चाहिदी अयोध्या दे विच। उसलै शंकर भगवान ने उस मान सरोवर दे विच, जेह्ड़ा कलाश दे उप्पर मान सरोवर च, ओह्दे विचों इक धारा कड्ढी, जेह्ड़ी सरजू नदी होई। बोलो सरजू मैया की। जेह्ड़ी अयोध्या दे विच सरजू नदी बगा दी, जेह्दे च श्री राम जी न्हौंदे हे, ओह् सरजू नदी गुरु वशिष्ठ लेई आए। गुरु वशिष्ठ ने सरजू नदी जेह्ड़ी एह् कुआरी नदी, एह् ब्होई दी निं ऐ। इस करियै सरजू जिसलै स्नान करो ते उत्थै कुआरी बच्छी दा दान होंदा। कुआरी जेह्ड़ी बच्छी होंदी, ओह् दान कीती जंदी। अयोध्या जाओ ते कुआरी बच्छी दा दान होंदा, क्योंकि सरजू जेह्ड़ी ऐ कुआरी नदी। जि'यां सरजू गुरु वशिष्ठ ने लेआंदी अपने राजे इक्ष्वाकु लेई, इ'यां हरिद्वार आह्ली गंगा भागीरथ ने लेआंदी अपने पूर्वजें गी तारने वास्ते, अपने पितरें गी तारने। इ'यां गै गोदावरी नदी गौतम ऋषि ने लेआंदी, जेह्ड़ी नासिक ऐ। मंदाकिनी नदी जेह्ड़ी चित्रकूट ऐ, अत्रि ऋषि, सारियें ऋषियें लेआंदी दियां तप करी करी। अज्ज किन्नी दुनिया ओह्दा पाप धोआ दी, एह् ऋषियें दी देन ऐ। ऋषियें दा ऋण ऐ साढ़े उप्पर, क्योंकि ऋषियें असेंगी गोत्र दित्ते दा ऐ, ऋषियें असेंगी पहचान दित्ती दी ऐ। त्रै ऋण होंदे बंदे उप्पर, ऋषि ऋण, पितर ऋण, देव ऋण। एह् बंदे ने मकाना चाहिदा। ऋषियें असेंगी पहचान दित्ती, गोत्र, ड्रैस दित्ता। जिदा गोत्र गै नेईं, ओह्दा ते कोई कर्म जेह्ड़ा निष्फल होई जंदा। गोत्र दे बगैरा ना देव कार्य होंदे ते ना पितर कार्य होंदे। ब्याह बिच बी गोत्र पुच्छेआ जंदा, एह् गोत्र कु'न दित्ता तुसें? ऋषियें। इस करियै थुआड़े उप्पर ऋषियें दा ऋण ऐ। स्वाध्याय करियै ऋषियें दा ऋण मकाना। पितरें तुसें शरीर दित्ता, एह् जेह्ड़ा शरीर ऐ मां प्यो दी बदौलत ऐ, पितरें दी बदौलत ऐ। इस करियै श्राद्ध कर्म करियै असें पितरें दा कर्जा मकाना, तर्पण श्राद्ध करियै। तीसरा आई गेआ देव ऋण। देवतें दा केह् ऋण ऐ साढ़े? देवते असेंगी सुख देआ दे, भोग देआ दे, खाने दा, लाने दा, एह् जेह्ड़े सुख न देवता दिंदे। इस करियै देवतें दा ऋण असें हवन करियै मकाना, होम करना, जरूर करना। नेईं तुस करवाई सकदे ते कुसै ब्राह्मण गी समग्री लेइयै देई ओड़ो, ब्राह्मण देवता साढ़े नांऽ दा हवन करी ओड़ो। देव ऋण बी जरूर मकाना। एह् ऋण मकाए बगैरा बंदे गी अग्गें सदगति निं मिलदी। नेईं ते म्हीने गी कोई अच्छा म्हीना चला दा, कोई म्हीने गी 15 दिनें ब्राह्मण घर बलाइयै हवन कराई ओड़ो, पितर दोश निं लगदा हवन करने कन्नै। ते नेईं गै तुस करवाई सकदे, ब्राह्मण गी सद्दी सकदे ते समग्री लेइयै कुसै ब्राह्मण गी देई ओड़ो। हवन दी समग्री साढ़े नांऽ दा हवन करी ओड़ेओ। जेह्ड़ा ब्राह्मण रोज हवन करदा होवे, जि'यां हून में रोज हवन करना, में डेली हवन करना, साल भर करना। ते जेह्ड़ा ब्राह्मण डेली हवन करने आह्ला, उसी समग्री देई ओड़ो, साढ़े नांऽ दी बी आहुति देई ओड़ेओ महाराज। अव्वल ते अपने घर कराओ, अच्छी गल्ल ऐ। जेह्ड़े होम नहीं करदे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदे। देवते फिर असेंगी सुख देङन। जिसलै अस देवतें दी पूजा करगे, देवते भोग दिंदे, सुख दिंदे, खाने गी समग्री दिंदे, लाने गी टल्ला कपड़ा दिंदे, गड्डियां दिंदे। एह् सुख जेह्ड़े देवते दिंदे बंदे गी। इस करियै देव ऋण, देव ऋण ऐ हवन करना, देवते दा खाना गै हव्य। हवन, होम करना, होम करना छोड़ी ओड़ेआ, जेह्दे कन्नै अस दलिद्री ते दुखी होई गे। जेह्ड़ा कोई बंदा नित निजम करने आह्ला, नित निजम असेंगी पाप कोलू बचांदा। पाप जेह्ड़े न, एह् बंदे दे घर गरीबी लेआनदे, पाप बंदे दे घर दुख लेआनदे, पाप बंदे गी रोग लांदे, लेकिन जेह्ड़े पुन्न न, एह् बंदे गी सुखी करदे, बंदे गी अमीर करदे, बंदे दे घर शांति लेआनदे। पुन्न करो कट्ठे, खूब पुन्न करो कट्ठे, दलिद्री बनियै की रौह्ना? तो इस करियै कल इ'यै क्वेश्चन उत्थै साधु समाज च उट्ठेआ जम्मू, 400-500 साधु कट्ठा होए दा हा। ते इ'यै प्रश्न उट्ठेआ भी साढ़े मंदरें दे बिच लोक मंदरें च नहीं औंदे। मुसलमानें दी मसीतें च शुक्रवार मेला होंदा लग्गे दा, हर बच्चे कोलू लेइयै हर कुसै ने जाना, लेकिन साढ़े मंदरें च कोई नित निजम नहीं ऐ। उ'नें इक निजम बनाए दा कि बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी जाना गै जाना, भावें इक दिन जागन, भावें सवेरे उट्ठियै सारे जागन, जाना जरूर। ते में उत्थै प्रश्न चुक्केआ, में आखेआ, मंदरें च पुजारियें गी तुस दिंदे कक्ख निं, ते कि'यां मंदरें च कथां होन? पुजारी दा कम से कम सरकार ने 10,000 रपेआ तनखाह् देनी चाहिदी। जद मौलवियें दी 10-10, 15-15 ज्हार तनखाह् गौरमेंट देआ दी, ते पुजारियें गी क्यों निं देदे? कल में प्रश्न जम्मू रक्खेआ गवर्नर साहब अग्गें, में महा गल्ल पजाओ कि मंदरें च जिन्ने पुजारी न, गौरमेंट 15,000 रपेआ उ'नेंगी देवे। फिर ओह् मंदरें च कथा बी करङन, लोकें गी कथा बी सनाङन, लोकें गी मंत्र बी पढ़ाङन, लोकें गी आरतियां बी सखाङन। हून ब्राह्मण गी देना गै कक्ख निं, ते ओह् बेचारा कि'यां मंदर च बौह्ग? उन्न अपना टब्बर पालना। वैष्णो माता दा में आखेआ, इन्ना पैसा ऐ, वैष्णो माता दा सारा पैसा मंदरें गी देओ, सारा पैसा कश्मीर दे बिच जा दा, मुसलमान खा दे, हिंदुएं गी देओ पैसा, मंदरें गी पैसा देओ। जम्मू दे सारे मंदर चली पौंदे, की निं चलदे? पुजारियें गी कुछ खाने गी होग ते पुजारी लोकें गी कुछ सखाङन, पुजारियें गी कक्ख निं ते कुत्थूं कराना? कल में एह् प्रश्न रक्खेआ उत्थै कि इक पुजारी ऐ, ओह्दी 2000 तनखाह्, 3000 तनखाह्, ओह् 3000 दे बिच अपना टब्बर कि'यां पालग? 3000 दे बिच ओह् लोकें गी केह् सखाग? तुस आखा दे मंदर औंदा कोई निं, मंदर कोई कथा करने आह्ला होग, कोई होग ते लोक औङन। ते पैह्लें उं'दी तनखाह् बधाओ। मौलवियें दियां तनखावां 20-20 ज्हार लाई दियां तुसें, मंदरें दे पुजारियें दी तनखाह् कोई निं। इन्ना वैष्णो माता पैसा चढ़ा दा, सारे मंदरें गी बंडो, अपने आप मंदर डेवलपमेंट करी जंदे। ओह् पैसा चोर-उचक्के खा दे। एह् कल में उत्थै प्रश्न रक्खेआ। तुस आपूं लोकें गी लड़ा दे ओ, आपूं गै आखी ओड़दे ओ भई एह् वो ऐ। इक जज दा पुत्तर ऐ, ओह् 40% नंबर कन्नै नौकरी लै दा। इक ब्राह्मण ऐ, दूआ सवर्ण जात ऐ, ओह् बेचारा ध्याड़ी लै दा, ओह्दी 90% कन्नै नौकरी लग्गे। जज दे पुत्तर गी 40% कन्नै तुस नौकरी देआ दे, तुस ते आपूं लोकें गी लड़ा दे ओ। ते जां गरीबें लेई बराबर रक्खो। जे देश इक करना ऐ, सारे लोकें गी इक करना, ते जेह्ड़ा गरीब ऐ उसी देओ। जेह्ड़ा गरीबी लेवल च आंदा, कुसै बी जाति दा होवे। एह् कल गल्लां सारियां में उत्थै रक्खियां। आपूं तुस महा लोकें गी लड़ाई ओड़दे ओ, आपूं बिच्चें तुस लड़ाई आदे ओ लोकें गी, ते फिर आखदे ओ, "इक होवो, इक होवो।" इक कि'यां लोक होन? इक पासै इक तुस निं होन दिंदे। उप्परा इक आखी ओड़दे, अंदरा लोकें गी फाड़दे रौंह्दे। इस करियै मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि अज्ज समाज गी, बंदे दे अंदर शांति होवे ते बंदा मंदर जाग, ते जे बंदा रोआ दा, भुक्खा मरा दा, उन्नै कि'यां बचारे ने ध्याड़ी लानी ऐ जां उत्थै पूजा करग? जेह्दे मन च शांति ऐ, सुख ऐ, कुछ ऐ, ते ओह्दा गै मन करदा पूजा करने गी। जेह्दे पल्ले कक्ख निं, उन्न पूजा कुत्थूं करनी? उन्न बचारे ने ध्याड़ी लाइयै खानी जां पूजा करनी? ओह्दी ते ध्याड़ी गै पूजा। जेह्ड़ियां गल्लां रक्खने आह्लियां ना, ओह् रक्खो। जेह्ड़े अग्गें रज्जे दे, उ'नेंगी खु'ल्ला देई जा दे, जेह्ड़े बचारे गरीब न, उ'नेंगी होर ख'ल्ल सु'टदे जा दे। इ'यै गल्लां में कल उत्थै रक्खियां जाइयै। इस्सै विशे पर तो में तां सना दा हा कि उस समें गुरु वशिष्ठ ने अपने जजमान लेई नदी लेआंदी, सरजू नदी। अज्ज ओह् सरजू नदी अजें धोड़ी लोक पाप धोआ दे अपने। राम जी बी ओह्दे च न्हौंदे हे। अज्ज धोड़ी दुनिया पाप धोआ दी नी। लेआंदी कु'न? इक ऋषि ने, इक साधु ने, इक संत ने। संत बड़ा कुछ समाज गी देइयै जंदे, बड़ा कुछ समाज गी देइयै जंदे। इन्ना कुछ देइयै जंदा समाज गी कि बड़ा कुछ। इस करियै में तां सना दा हा, उस समें गुरु वशिष्ठ जी ने सरजू नदी लेआंदी ते राजे इक्ष्वाकु गी दित्ती। अयोध्या बी I गेई, सरजू नदी बी I गेई। हुन त्री डिमांड राजे दी केह् ऐ? राजा आखा दा, "गुरु जी, हुन इक मंदर बी चाहिदा।" जिस ग्रां च मंदर निं होवे, उत्थे लोक संस्कारहीन होई जंदे लोक, उत्थे लोक नास्तिक होई जंदे। मंदर गुरुद्वारा ते जरूर होना चाहिदा कि सवेरे उट्ठियै लोक मंदर जान, कोई भगवान दा पूजा करन, भगवान दे दर्शन करन, फिर अपने कम्मां काजां च जान। जित्थे मंदर गै नेईं, उत्थे लोकें गी कि'यां, बच्चें गी जाच औग? कि'यां बच्चे आरती सिखङन? कि'यां बच्चे गी कोई मंत्र औग? इ'यां गै पैह्ला राजा, में पैह्ले राजे दी गल्ल करां, जिसलै सृष्टि चली, उन्नै आखेआ, "गुरु जी, हून इक मंदर बी चाहिदा।" मंदर जरूर होना चाहिदा। मंदर च बड़ा कुछ मिलदा, बड़ी शिक्षा मिलदी मंदर च। मंदर बनाए दे किस लेई ने? इस लेई ते बनाए दे ने भई मंदर च जागे अस कुछ सिखगे। मंदर कोई झगड़े लेई थोड़े बनाए दे, लड़ाइयें लेई थोड़े बनाए दे। मंदर बनाए दे शिक्षा लैने लेई, भी अस कट्ठे बेहियै कोई शिक्षा लैचे, कि'यां अस सुखी होई सकने आं, कि'यां साढ़ा समाज सुखी होई सकदा। उस मौके हून मंदर लेई अजकल ते मूर्ति लोक राजस्थान च लेई आंदे। उसलै भगवान कोल डायरैक्ट जाने पौंदा हा मूर्ति लैन। फिर गुरु वशिष्ठ फिर अपने पिता ब्रह्मा कोल गे, ब्रह्मलोक च। आखन लगे, "पिता जी, तुसें मिगी प्रोह्त ते बनाया, गुरु ते बनाया, पर गुरु गी बड़ियां टैंशनां होंदियां। गुरु गी ते बड़ी जिम्मेवारी होंदी। दिक्खो, चेले लेई किन्नी जिम्मेवारी ऐ। हून जि'यां पैह्ले में सिर्फ लोकें कन्नै निभदा हा, हून मेरी संतें कन्नै बी रोज जाने पौंदा। अज्ज बी ऐ ही, अज्ज सुहांजने ही, क्योंकि हून संत समाज दे बिच जिसलै बंदा मिली जाए, फिर साधुएं कन्नै बी रोज मिलने पौंदा, लोकें कन्नै बी मिलना। पैह्ले ते सिर्फ पब्लिक कन्नै ही, हुन संत समाज बिच बी जाने पौंदा। अज्ज सुहांजने मीटिंग हा। तो इस करियै संतें दा जीवन बड़ा व्यस्त होंदा। इस करियै संतें कोलू फायदा लैना चाहिदा। संतें दा इक इक मिंट बड़ा कीमती होंदा। जि'यां हुन में थुआड़े आने कोलू पैह्ले बाजे चैक करा दा हा, तो बाजे चैक आह्ला आखै, "म्हाराज, होर थोह्ड़ा जेहा टैम कड्ढो, इक दिन 10 मिंट कड्ढो।" में आखेआ, "कि'यां निकलना 10 मिंट?" संतें दे लोक 10-10 मिंट गी तरसा दे न, 10-10 मिंट लोक तरसा दे न भी इं'दे कोलू टैम लब्भै। ते फायदा ते उ'ऐ लैंदे जि'नें लैना ऐ, ते जि'नें बेचारें उ'ऐ कुंभकर्ण आह्ली नींदर सौन आए दे न, उ'नेंगी केह् लग्गा? उं'दे भामें संत उप्परें लंघी आए, उ'नेंगी तां बी निं जाग आनी। हुन दसदे भी कुंभकर्ण दे उप्पर हाथी चाढ़दे हे ठुआलने वास्तै। जिसलै कुंभकर्ण गी ठुआलना होंदा हा ते हाथी जेह्ड़े ना, सूर ओह्दे नक्का दे बिच तुलदे हे, भी इसी जाग आवै। इत्थै बड़े न कुंभकर्ण जि'नेंगी पता गै नेईं, बस इ'यां गै कुंभकर्ण आह्ली जिंदगी जीआ दे न। ज्हारां सूर ओह्दे नक्का च तुलदे हे ते जिसलै ओह् साह् लैंदा हा ते सूर इ'यां संडी संडियै बाह्र सुट्टदा हा, ठुआलने पौंदा। कुंभकर्ण उ'ऐ बंदा ऐ जेह्ड़ा बंदा मोह माया दी नींदरा च सुत्ते दा, जिसी अपना फिकर है, जिसी अपने आप दा तरस है। एह् जीवन रोज साढ़े हत्थें चों निकला दा, रोज निकला दा। पुन्न करचै, अच्छे कर्म करचै, नेकियां करचै, परोपकार करचै, इक इक घड़ी साढ़े लेई बड़ी कीमती बनी जानी ऐ। इक दिन डिग्गी पे ते फिर असें पछताना, फिर असें रोना, उसलै साढ़े हत्था च समां निं रेह्दा। तो उस समय मैं सना दा हा कि गुरु वशिष्ठ ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा गी आखन लगे कि हुन मेरे जजमान गी इक मंदर चाहिदा। अयोध्या नगरी बसाई ओड़ी, नदी भी आई, हुन इक मंदर भी चाहिदा ऐ, जित्थे सवेरे उट्ठियै लोक मंदर जान, पूजा करन, न्हाई धोइयै भगवान दा आशीर्वाद लैन। ते उस्सा समें महाराज जी ब्रह्मा ने आखेआ भी मूर्ति ते हुन उ'ऐ इक्को ऐ जिदी मी पूजा करना। इक्को मूर्ति ऐ मेरे कोल जिदी मी पूजा करना ब्रह्मलोक च। ब्रह्मा ने उ'ऐ केह्ड़ी मूर्ति गुरु वशिष्ठ गी देई ओड़ी। ओह् मूर्ति केह्ड़ी ऐ? ओह् मंदर केह्ड़ा अज्ज बी ऐ? सब तों पराना मंदर ओह् केह्ड़ा ऐ? श्री रंगम स्वामी, श्री रंगनाथ भगवान, जिदी पूजा विभीषण ने जेह्ड़ा मंदर बनाया कावेरी नदी दे किनारे साउथ दे विच। इस मंदर दी पूजा राम ने कीती दी, इस मंदर दी पूजा विभीषण ने कीती दी, इस मंदर दी पूजा सूर्यवंशी राजे कीती, इस मंदर दी पूजा ब्रह्मा ने कीती दी। एह् मंदर दिक्खने चाहिदे जिंदे इतिहास हो। नेट च खोलियो अज्ज ओह् मंदर दिक्खियो, श्री रंगनाथ भगवान दा मंदर। कावेरी नदी दे किनारे ओह् मंदर विभीषण ने बनाया। जिसलै राम जी जान लगे इस धरती गी छोड़ियै, अपने साकेत धाम गी जान लगे, ते राम जी ने ओह् मूर्ति विभीषण गी दित्ती ही। विभीषण जेह्ड़ा चिरंजीवी ऐ, विभीषण दी मृत्यु नहीं होई, अज्ज भी है विभीषण। मारकंडे चिरंजीवी है, हनुमान चिरंजीवी है, अश्वत्थामा चिरंजीवी है, मरे नहीं है, ये अज्ज भी है। तो उस मौके राम जी आखन लगे, "मी हुन जा दा ते सारे सूरजवंशी मेरे पड़दादे चड़दादे इस मूर्ति दी पूजा कीती दी ऐ, एह् मूर्ति विभीषण हुन तू लंका विच लेई जा ते उत्थे पूजा करा करेआं, तू मेरा भगत आ।" ते विभीषण गी राम जी ने दित्ती ते राम ते चली गे ते विभीषण उस मूर्ति गी लेइयै लंका जा दे हे। लंका जा दे हे ते जिसले पुज्जे ना साउथ विच, कावेरी नदी दे किनारे विभीषण गी बाथरूम लगी पेआ, लघु शंका लगी पेई। ते भगवान ने आखे दा हा भी इसी रस्ते च निं कुतै छोड़ेआं। भगवान गी लेइयै जा दे हे विभीषण, बड़ी सुंदर लेइयै जा दे हे लंका। भगवान ने सोचेआ, लंका च ते राक्षस रौंह्दे न, ते राक्षस ते गवें दा मास खंदे न, ते जित्थै गऊ मास खान, उत्थै मी ते निं जाना। गऊ ते मेरी इष्ट ऐ, राक्षस ते शराबां बी पींदे न, में निं लंका जाना। ते भगवान ने केह् कीता, अपना भार बधाना शुरू करी ओड़ेआ। जिसलै विभीषण थक्कियै, जि'यां पैह्ले पैह्ले लोक पंड चुक्कियै औंदे हे पट्ठें दी, ते थक्की जंदे हे, भार लगदा हा, फिर ओह् रस्ते च बसोनी करी लैंदे हे। ना मिगी पता होना, ना मैंने स्टाला ढोते दे। जिसलै भारी पंड होंदी ही ते थक्की जंदा हा ते बंदा बसोई लैंदा हा, भी चलो बसोई लैना। इ'यां विभीषण गी भार लग्गा मूर्ति दा। उन्न आखेआ, "चल 2 मिंट बसोई लैना।" चेता भुल्ली गेआ भई भगवान ने आखे दा ही ख'ल्ल निं छोड़ेआं। ओह् भगवान लंका जाना निं ही चांह्दे, क्योंकि उत्थै शराब बी चलदी ही ते गवें दे मास बी चलदे, राक्षस रौंह्दे, नगरी राक्षसें दी। तो विभीषण ने कावेरी दे कंढे छोड़े, भगवान उत्थै गै स्थापन होई गे। अग्गें गे, लंका गे ही निं। जाएओ कुतै, तुस बी दर्शन करी आएओ श्री रंगनाथ भगवान। एह्दी पूजा राम जी ने कीती दी, इस मंदर दी पूजा। इक रंगनाथ वृंदावन बी ऐ, जेह्ड़ा सुन्ने दे खंभे आह्ला, ओह् ते इ'यां डुप्लीकेट ऐ, असली मंदर में आखा दा, ओह् साउथ च, श्री रंगम स्वामी। ओह् भगवान उत्थै स्थापन होई गेई मूर्ति। विभीषण ने बड़ी टिल्ल मारी, मूर्ति निं गेई। जिसलै नेईं गे, भगवान नेईं गे, फिर विभीषण बड़ा रोया, बड़ा पछताया, "भगवान, मेरे कन्नै की निं लंका जा दे?" जिसलै रोंदे रोंदे रातीं सुत्ता ते भगवान सपने च आए कि मेरा इत्थै मंदर बना, में तेरे कन्नै निं जाना। फिर विभीषण ने उत्थै मंदर बनाया, ओह् मंदर विभीषण ने बनाया, रावण दे भ्रा श्री रंगनाथ भगवान दा मंदर। ओह् मूर्ति कुत्थों आई? गुरु वशिष्ठ ने ब्रह्मा कोल लेआंदी। जिस मूर्ति दी पूजा ब्रह्मा करदे हे, ओह् मूर्ति, विष्णु भगवान दी मूर्ति, ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी दित्ती। गुरु वशिष्ठ लेइयै अयोध्या आए। अयोध्या राजे इक्ष्वाकु ने सोह्ना मंदर बनाया, पूरी अयोध्या हरी भरी होई गेई। जिन्ने सूरजवंशी राजे होए, सारे उस मूर्ति दी पूजा करदे। राम ने भी कीती। राम दे बाद च फिर राम ने उसी विभीषण गी देई ओड़ी। मंदर भी बनी गेआ, नदी भी आई गेई, नगरी भी बस्सी गेई। ओह् राजा होया इक्ष्वाकु, सूरजवंशी राजा, जिन्न अयोध्या नगरी बसाई, सरजू नदी लेआंदी। एह् जेह्ड़े राजे बी इक ऋषि होंदे। जेह्ड़े पैह्ले राजे होंदे बी इक देवता होंदे हे, पूजा पाठी होंदे हे, बड़े बड़े विद्वान ब्राह्मण इंदे कन्नै चलदे हे। जित्थै राजे रात रुकदे हे, सवेरे उत्थै पूजा करदे हे। ओह् राजे देवी देवता होंदे हे। श्री राम जय राम जय जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। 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 राम श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। राम राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। राम श्री श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। राम श्री राम जय राम जय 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 जय राम। श्री राम जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। अज्ज साढ़े पूर्ण साहब होर दा शरीर जेह्ड़ा ओह् शांत होई गेआ, उं'दा इस संसार कन्नै नाता टुट्टी गेआ। परमात्मा अग्गें प्रार्थना करचै कि परमात्मा उं'दी आत्मा गी शांति देआं, क्योंकि उ'नें बी इस मंदर च सेवा कीती दी ऐ बड़ी भाई। मैं जिसलै आया हा, तिन्न साहब हे, संसार साहब, पूर्ण साहब ते दर्शन मास्टर। संसार साहब पुजारी ही, पूर्ण साहब कोल कापी होंदी ही ते दर्शन मास्टर होर मेरे कन्नै कन्नै चरण पांदे हे। तो अज्ज उं'दा शरीर जेह्ड़ा ओह् शांत होई गेआ, परमात्मा उं'दी आत्मा गी शांति देवे, क्योंकि इस मंदर च उ'नें सेवा कीती दी ऐ। अजें बी मिगी ओह् तिन्ने बंदे सेवा करदे लब्भा दे न बेचारे, बड़ी सेवा कीती दी ऐ उ'नें मंदर च। तो इस करियै भगवान उं'दी आत्मा गी शांति देवे, उ'नेंगी सदगति देवे, उ'नेंगी कोई पुण्य लोक प्राप्त होवे। इस करियै मैं एह् 5 मिंट राम राम दा कीर्तन कीता ऐ उं'दी आत्मा दी शांति लेई, क्योंकि भगवान दा नां जेह्ड़ा ऐ, जींदे गी बी शांति दिंदा ऐ ते मोए दे बी शांति दिंदा ऐ। ते अज्ज ओह् साढ़े बिच्चा नेईं रेह्, उं'दी आत्मा गी परमात्मा दे चरणें च वास होवे, साढ़ी इ'यै प्रार्थना ऐ। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। कल पूरे 1 बजे जेह्ड़ा ओह् सत्संग शुरू होई जाग। हरि ओम जय जगदीश हरे स्वामी। भगत संकट। जो ध्यावे फल पावे। सुख सम्मति घर आवे। कष्ट मिटे तन का। मात पिता तुम मेरे। तुम बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। तुम पूर्ण परमात्मा। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। तुम करुणा के सागर। मैं मूरख खल कामी। कृपा करो वरता। तुम हो एक अगोचर। किस विध मिलो दयामय। तुमको मैं कुमति। दीनबंधु दुख हरता। अपने हाथ उठाओ, द्वार पड़ा मैं तेरे। विकार मिटाओ। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। संतन की सेवा। तन मन धन सब है तेरा। तेरा तेरे अर्पण। क्या लागे मेरा। श्याम सुंदर जी की आरती। कहत शिवानंद स्वामी। मनवांछित फल पावे। जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट। बंजरी वाला दूर करे। बोल सियापति रामचंद्र भगवान।